पिकःगु नेपाल भाषा साहित्य तःमुंज्याया सभाया नकिं नन्दकुमारी महर्जनजु, थ्व तःमुंज्याके प्रमुख अतिथि जुयाः सहभागी जुयादीम्ह नेपाल मजदुर किसान पार्टीया श्रद्धेय अध्यक्षजु, अले सकलें सहभागी पासापिं, कोभिड-19 संक्रमण रोकथाम याये जक दक्व नेपाली जनता लगे जुयाच्वंगु इलय् पिकःगु नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या अनलाइन मार्फत जुयाच्वंगु खः। थुकी सहभागी जुयेगु अवसरया निंतिं नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या मू गुथियापिं सकलें पासापिन्त सुभाय् देछाये। थ्व अनलाइन दबूखय् चिकित्सक, अले सीमा अध्येता, पूर्व न्यायाधीश, पत्रकार, साहित्यकार लगायत यक्व यक्व अतिथि पासापिसं देश व जनताया विषयखय् महत्त्वपूर्ण भनाइ तयादीगु खः। अले प्रमुख अतिथि नेपाल मजदुर किसान पार्टीया श्रद्धेय अध्यक्षजु पाखनं म्हिगः राष्ट्रिय र अन्तर्राष्ट्रिय परिस्थितिया बारे झी जनतातय्त यक्व कंदीगु खः। वय्कःपाखं झीसं थन न्यने मानि। कोभिड भाइरसया विषयखय् थन छमा निमा पासापिसं न्ववादीबलय् नं चीनया वुहानं सुरु जूगु जक न्ववादीगु दु। थ्व कोभिड भाइरस दकलय् न्हापां गत वर्षया सेप्टेम्बरखय् अमेरिकाया हवाई टापुखय् खानेदुगु खः। अले अमेरिकाय् थ्व भाइरस मुख्य मुख्य शहरय् फैले जुलाः अमेरिकामा सरकार व राष्ट्रपति ट्रम्पं थ्व भाइरस संक्रमणत सामान्य रुघाखोकी खः जक व्यवस्था याःगु खः। अले गत वर्षया अक्टोबरय् चीनया वुहानय् जूगु सैनिक खेलकुदय् भाग कःपिं अमेरिकीतय्सिं हे थ्व भाइरस चीनय् सारे याःगु खः। चीनय् भाइरस खानेदयेवं हे अनुसन्धान यायेगु ज्या जू, अले सार्वजनिक यायेगु ज्या जू, विश्व स्वास्थ्य संगठनत जानकारी बीगु ज्या जूगु खः। अमेरिकां थ्व भाइरसत लुके यात, चीनं थ्व भाइरसया अनुसन्धान यंग, सार्वजनिक यंग, थ्व फुक्कं जनतात, संसारत हे थ्व भाइरसया बारे जानकारी बियाः सचेत याःगु खः। तर अमेरिकां चाहिँ चीनया भाइरस व वुहान भाइरस जक चीन विरुद्ध आरोप द्वपं लगे यात। थुकिया परिणामय् अमेरिका दक्के उप्वः थ्व भाइरसं संक्रमित जूपिं मनूत दु। अन 91,81,800 थ्यन। भारतय् 80,40,203 संक्रमित जुल। ब्राजिलय् 54,69,755 संक्रमित जुल। नेपालय् 1,62,354 संक्रमित जूगु तथ्यांक दु। नेपालय् कोभिड संक्रमण भारत नापं खुल्ला सीमा जूया कारणं नेपालय् बढे जूगु खः। नेपालयापिं मजदुरत यक्व हे भारतय् वंच्वंच्वंगु दु। नेपाल मजदुर किसान पार्टीं समयखय् नेपाल भारत खुल्ला सीमा बन्द यायेमाः जक सरकारत धायेवं च्वंच्वंगु खः। तर थन तकयापिं सरकारं नेपाल भारत खुल्ला सीमा बन्द याये मफु जूगुलिं झीगु देशय् थ्व कोभिड संक्रमण बढे जूगु खानेदु। नेपाल भारत खुल्ला सीमा बन्द यात धाःसा निगुं देशया हित जुइ, झीसं धायेवं च्वंच्वंगु दु। सीमा विवाद, अपराधी छगू देशं मेगु देशय् सुस्क च्वनीगु, सीमा तस्करत, अले चेलीबेटी बेचबिखन, थ्व फुक्कं समस्या समाधान जुइ जक झीसं धायेवं च्वंच्वंगु खः। भारतय् रोजगारीखय् वंपिं नेपालीत कोभिड नापं नापं नेपालय् लिहां वइगु स्वाभाविक हे जुल। अले नेपालय् कोभिड संक्रमण नं बढे जुल। नेपाल मजदुर किसान पार्टीं इलय् हे झी नेपालीतय्त स्वदेशय् हे ज्या बीम्ह, झीगु देशय् हे ज्या बीम्ह जक सः थ्वकवय् च्वंच्वंगु खः। तर अतकयापिं सरकारं थ्व खँयात नं बेवास्ता यात। अय्जूगुलिं अनं सरकारय् वंपिं मनूतय्सिं अतक झीसं स्वत धाःसा थः मनूतय्त म्यानपावर कम्पनी खोले याक 70 लाख स्वये उप्वः झी नेपाली युवातय्त विभिन्न देशया बहुराष्ट्रिय कम्पनी झी दांपुं ज्यामिया रूपय् छ्वयाच्वंगु दु। थ्व चाहिँ छगू किसिमयागु देशघात खः सरकारय् वंपिनिगु। कोभिड संक्रमण नापनापं हानं भारतं लिहां वंपिं नेपालीत रोजगारीया लागि भारतय् वंच्वंच्वंगु दु। झीगु देशय् रोजगारी सरकारं बी मफु। सरकारं खास स्वास्थ्ययात न्हापालाक प्राथमिकता बी मफु खः। सरकारं छु याःगु धाःसा अरबपति व खरबपतितय् दबाबय् अर्थतन्त्र चले यायेगु धइगु थ्व लकडाउन व निषेधाज्ञा खुकुलो यात। अले उकियागु कारणं झीगु देशय् कोभिड संक्रमण बढे जुयाच्वंगु दु। थ्व हे इलय् सरकारं कोभिड संक्रमण जूपिन्त वासः याये मफये धइगु धाःगु दु। अले सम्पन्न व्यक्तितय्त धिबा पुइकेगु जक धाःसां झीगु देशयागु स्वत धाःसा नेपालय् 55, 95 प्रतिशत मनूत चाहिँ विपन्न खः, सम्पन्न मखु, 5 प्रतिशत जक सम्पन्न। अय्जूगुलिं 5 प्रतिशतं जक धिबा पुले फइ। झीगु देशयागु थ्व परीक्षणया लागि, कोभिड परीक्षण व उपचारया लागि 95 प्रतिशतं पुले फइ स्थिति मरु। अय्जूगुलिं फुक्कं जनतालिसें विरोध यानाच्वंगु दु। थ्व सरकारं गु धिबा पुलेनं जक कोभिडयागु परीक्षण यायेगु, उपचार यायेगु जक सरकारं नीति दय्कूगु थुकिया विरोध यानाच्वंगु दु। निजी क्षेत्रयापिन्सं परीक्षण यायेबलय् 2000 जक कायेगु सरकारयागु नीतियात नं इमिसं उल्लंघन यानाच्वंगु दु, चुनौती बियाच्वंगु दु। जिमिसं 2000ं थ्व कोभिड परीक्षण याये फइ मखु धयाः। अथवा निजीकरण यायेगु परिणाम खः। स्वास्थ्य शिक्षाके सरकारं निजीकरण याःगु जूगुलिं यक्व झी गरिबतय्त दुःख जुयाच्वंगु दु। नेपाल मजदुर किसान पार्टीं भारतं अतिक्रमण याःगु जमिनत फिर्ता कायेगु विषयखे नं आवाज थ्वय्क वयाच्वंगु खः। थ्व दकलय् लिपा झीसं बालुवाटारय् लिम्पियाधुराया विषय, कालापानी, सुस्ताया विषय छलफल जूबलय् नं थ्व खँ झीसं धायेधुंकागु खः। अले संसदय्, अले राज्य व्यवस्था सुशासन समितिं नं थ्व विषययात झीसं धाये वयाच्वंगु खः। भारतं नेपालया भूमि कालापानी, लिपुलेख, लिम्पियाधुरा अतिक्रमण यानाः नक्सा हे दय्कल, अकियागु नं झीसं विरोध याःगु खः। वया नेपाल सरकारं लिम्पियाधुराया तकयागु नेपालयागु नक्सा दय्कल, अकिता झीसं समर्थन याना, तर नक्सा सार्वजनिक जुल, नक्सा सार्वजनिक 6 महिना दत, तर नक्सा अनुसारयागु नेपालयागु क्षेत्रफल थ्व सरकारं सार्वजनिक याये मफु। अनौपचारिक रूपं सरकारय् च्वंपु मन्त्रीतय्सं धाःगु 395 वर्ग किलोमिटर झीगु नेपालयागु क्षेत्रफल थपे जुइ जक धायेच्वंगु दु। तर औपचारिक रूपं गुलि क्षेत्रफल जुइ जक अतक सरकारय् च्वंपिन्सं न्ववाये फु मरु। सुगौली सन्धि अनुसारं पश्चिमय् भारतयागु भूभाग धाःगु कालीपारी जक च्वयातःगु दु। थुकिया अर्थ महाकाली नदी सिंगै पुरै झीगु नेपालयागु खः। तर 2053 सालय् नेपाली कंग्रेस एमाले राप्रपा सद्भावना मिले जुयाः महाकाली सन्धि याता व महाकाली सन्धिखे महाकाली नदीता सीमा नदी जक च्वता। थ्व महाकाली सन्धिता झीगु पार्टी नेपाल मजदुर किसान पार्टीं अले हे विरोध याःगु खः, विपक्षके मत तःगु खः। अय्जूगुलिं सरकारय् वंपिन्सं सुगौली सन्धि विपरीत महाकाली नदी, महाकाली खुसि झीगु, पुरा झीगु जुइ मखु, सीमा नदी जक गु च्वःगु खः। थ्व सरकारय् वंपुं पार्टीत व महाकाली सन्धिता समर्थन याःपुं पार्टीतय्गु देशघाती ज्या खः। नेपाल भारत खुल्ला सीमाखय् भारतं थाय् थासय् सीमा अतिक्रमण यानाच्वंगु दु धाःसा 500 थासय् अमिसं सुरक्षाकर्मी तयातःगु दु, थाय् थासय्। नेपालं जम्मा तःगु चाहिँ 165 थासय् तिनि तला। अमिसं 500 थासय् तल, झीसं 165। अमि चाहिँ थेकं सःतेबलय् तयातय्क चाहिँ व पुलिसत तयातःगु दु धाःसा झी चाहिँ यक्व तापाक मिखां हे खने मदुक तयातःगु खने दु। अय्जूगुलिं झीगु देशयापिन्सं नं सरकारय् वंपिन्सं थ्व सीमा सुरक्षाकर्मीत खुल्ला सिमानाखय् नेपालं नं भारतं गना गना तल आना आना तयेमाः। यदि अथे मतल धाःसा झी नेपाली सुरक्षाकर्मी मरुथाय् भारतं अतिक्रमण याइ जूगुलिं झीसं थ्व मिले मजू, भारतं गना गना तःगु खः आना आना हे तयेमाः जक धायेच्वंगु दु। अले नेपालय् 57 वटा खुसि चाहिँ भारत नापं स्थिर सीमा जक धायेच्वंगु दु, तर व खुसि चाहिँ नेपालपाखे बर्खाबलय् नेपालपाखे वइगु जुयाच्वना, अले झीगु नेपालया भूमि काटे याइगु जुयाच्वना। अय्जूगुलिं झीगु सीमा भारतं व खुसि झीथाय् वःलिया अमिसं झीगु भूमि मिचय् यंकूगु खानेत थ्व नं मिले मजू जक झीसं विरोध याःगु खः। नेपालं 182 थान सीमा नक्सा जक न्हाचः झी बुद्धिनारायण श्रेष्ठ सीमाविदं नं धयादिल। 182 थान सीमा नक्सा दय्‌कूगु जक खँ ल्हाये च्वंच्वंगु दु। तर व 182 थान सीमा नक्सा दय्‌कूगु खँय् नेपालयापिं जनतातय् नेपाल सरकारया लाल पूर्जा दुगु जग्गा सहित भारतय् लाक चाहिँ व सीमा नक्सा दय्‌कल। उकिं थाय् थासय् ल्वापु जुया च्वंच्वंगु दु। अय्‌जूगुलिं व सीमा नक्सा बदले यानाः झीगु जमिन गुलि खः नेपालया व कायम जुइगु न्हू सीमा नक्सा दय्‌के माः जक झीसं धाये च्वंच्वंगु दु। अले नेपाल भारत सीमा 1880 किलोमिटर ताहाकः दः जक धाइगु। लिम्पियाधुरा तक झी जोडे याःबलय् 39 किलोमिटर थपे जुइ जक खँ वःगु दु। तर थ्व सरकारं नुवाये फुगु मदु। कोभिडया बारे झीसं अध्ययन स्वयाबलय् ख्वातुक यक्व यक्व जनसंख्या दःथाय् यक्व संक्रमित जुइगु जक WHO नं धाःगु दु। झीगु नेपालय् 50-60 लाख काठमाडौं उपत्यका जनसंख्या केन्द्रित याःगु दु सरकारय् च्वंपिन्सं। अय्‌जूगुलिं अतक संक्रमित जूगु मध्ये 60 प्रतिशत काठमाडौंय् खाने दः। यदि देशया सन्तुलित विकास जू जुल धाःसा, सरकारं व इमिसं याःगु जुल धाःसा, थ्व कोभिड थज्याःगु महामारीखय् काठमाडौंय् जक संक्रमित यक्व बढे मजुइगु खः। अथवा चाडपर्वखय् सरकारं औपचारिकताखय् सीमित याःगु जक धायेच्वंगु दः। तर मन्त्रीत हे, उच्च अधिकारीत हे फुक्कं सरकारय् च्वंपिं मनूत 2 हप्ता हांनिसें छेँय् छेँय् वंगु दः। अय्‌जूगुलिं थ्व छेँय् सामान्य मनूतय् बसं वंच्वंच्वंगु दः। बसय् नं थ्व स्वास्थ्य मापदण्ड पूरा मजू। अय्‌जूगुलिं यक्व मनूत चाहिँ संक्रमित जुइगु। थाना काठमाडौं वंपिन्सं जिल्ला जिल्ला संक्रमण फैले तकी जुल। हानं अपुं लिहां वइबलय् काठमाडौंय् संक्रमण फैले। अय्‌जूगुलिं झीगु थ्व काठमाडौं उपत्यकाय् नं यक्व हे संक्रमित बढे जुइगु स्थिति खाने दः। झीगु पार्टी नेपाल मजदुर किसान पार्टीयापिं सांसदतय्‌सं गाडी सुविधा नं कःगु मदु, औषधि उपचार नं अथे खर्च कायेतःगु मदु, जनआन्दोलन पीडित जक नं झीसं 46 साल लिपा नं झी पार्टीयापिं पासापिन्सं धिबा कायेतःगु मदु। अथे यानाः दशैं भत्ताया चर्चा जूगु दः। दशैं भत्ता नं झीगु पार्टीं चाहिँ झी संसदय् झीसं चेक कयागु मदुनि। झीगु पार्टीया सांसदतय् 48 सालंनिसें पार्टीं चाहिँ व धिबा बुझे काइगु खः। अले अय्‌जूगुलिं झीगु थ्व दशैंया धिबा दः धाःसां झी कवां मदु, तर सरकारय् वंपिं पार्टीत फुक्कं संसद सदस्यतय् थःथःगु नामय्, व्यक्तिया नामय् चाहिँ इमिसं धिबा बीगु जुयाच्वन। अय्‌जूगुलिं थ्व दशैं भत्ता फुक्कसिया नामय् इमिसं काये धुंकल। छमा निमा प्यमासिनं चाहिँ फिर्ता ब्यूगु खाने दः, गुलिसिनं फिर्ता बिल धाःसा अतक सिये मदुनि। अय्‌जूगुलिं झीसं चाहिँ अझ थ्व सुविधात छुं काये च्वंच्वंगु मदु संसदय्। जिल्ला जिल्ला ततःखागु छेँ दःपिं, जग्गा जमिन यक्व दःपिं संसद सदस्यत, मन्त्रीत, उच्च वडाय् च्वंपिं कर्मचारीत याये नं छेँ दय्‌क च्वंच्वंगु दः। अथे यक्व सम्पत्ति दःपिन्सं खास छुं हे सुविधा काये मवः मखु। तर इमिसं काये च्वंच्वंगु दः। गुलिं चाहिँ याये छेँ दः, पिने नं छेँ दः, अन हे चाहिँ धिबा छेँया धिबा झी डेरा भाडा बीगु दः, व काये च्वंच्वंगु दः। याये दःपिन्सं काये मदु जक धायेच्वंगु दः, तर काये च्वंच्वंगु दः। अय्‌जूगुलिं थ्वमिसं झी पार्टी अध्यक्षजुं धाःगु थें तुं मौका मवतले जक इमानदार जुयाः क्यंगु, मौका वय्‌साथं चाहिँ थ्वमिसं लुटपाट यानाः च्वंच्वंगु खाने दः सरकारय् वंपिन्सं। निर्दलीय पञ्चायती व्यवस्थाया विरोधय् 30 वर्ष संघर्ष यानाः जक दाबी याःपिं सरकारय् वंच्वंच्वंगु पार्टीयापिन्सं अथवा 30 वर्ष दत सरकार चले याः। थ्व 30 वर्ष थकय् याः झीसं स्वत धाःसा सरकारय् वंपिं दलतय् ज्या अरबपति व खरबपतितय् सेवा याः अथवा कर्पोरेटतय् सञ्चालक समिति, थुपिं गरिबतय्, मजदुर किसानतय्, झ्यासं नइपिनिगु पार्टी व सरकारया रूपय् थुपिं वयाच्वंगु हे मदु धायेगु झीसं खँ च्वंच्वं। 30 वर्ष थकय् सरकार वंपिन्सं नेपाली जनताया मानव अधिकार हे हनन याःगु दः। उखुन्हु चाहिँ 20 वर्ष न्हापा थ्व सशस्त्र द्वन्द्वयापिं इलय्‌लिसें याःगु मानव अधिकार हनन याःपिं 286 जना जक नाम पिकःगु दः। मानव अधिकार हनन याःपिं सरकारय् वंपिं फुक्कं पार्टीतय्‌सं मनू झी सामान्य मजदुर किसान गरिबतय् मानव अधिकार हनन याः वयाच्वंच्वंगु खाने दः। नेपाल भाषा साहित्य तःमुंज्याखय् जिं थुलि हे जक न्वंगु, बिदा काये, सुभाय्।